जय जोहार छत्तीसगढ़। मोर जम्मो छत्तीसगढ़ के संगवारी, भाई, बहिनी, दीदी, बड़े बुजुर्ग, सब्बो झिन के चरण छू के मैं आशीर्वाद लेवत हूँ। आप जम्मो झिन से निवेदन करत हूँ, मैं संतोष यदु शिवसेना से रायपुर लोकसभा के प्रत्याशी हरव अउ रायपुर लोकसभा से शिवसेना पार्टी के तरफ से मोला टिकट दे हवय। आप जम्मो झिन के मया दुलार अउ प्यार आशीर्वाद हे, जेन मोला ये अतेक बड़का पद बर टिकट मिले हवय। तब मैं आप जम्मो झिन से एक गुहार लगाना चाहत हूँ, एक आशीर्वाद मांगना चाहत हूँ, काबर समय ज़्यादा नहीं बचे हे अउ हमर लोकसभा चुनाव के आखिरी दौर चलत हवय। आज आखिरी दिन हे, ओकर बाद कल से मतदान चालू हो जाही। त मैं ये वीडियो के माध्यम से आप जम्मो झिन तक पहुँचना चाहत हूँ, काबर कि बहुत बड़का एरिया हे अउ संसाधन के कमी हे संगी हो, काबर कि मैं बहुत मिडिल फैमिली के व्यक्ति हूँ अउ ओतका प्रचार प्रसार नहीं कर सके हूँ। मोर से जितना बनिस हे भाई, ओतना गांव में जा जा करके अउ मैं प्रचार प्रसार करे हूँ। अब बाकी जौन गांव में नहीं पहुंच सके हूँ, उहाँ के जतेक भी मोर संगवारी मन हे, बुजुर्ग मन हे, दीदी मन हे, एमन नाराज मत होहू, काबर कि बहुत बड़का एरिया हे, नौ ठी विधानसभा ल मिला के ये लोकसभा बनथे, है ना? तो ओकर कारण मैं नहीं पहुंच सके हूँ, तो मैं ये वीडियो के माध्यम से आप मन के बीच में पहुंचना चाहत हूँ। तो आप जम्मो झिन से मैं आशीर्वाद लेना चाहत हूँ कि मोला आशीर्वाद दो, छत्तीसगढ़िया बेटा ला एक बार आशीर्वाद दो, काबर कि छत्तीसगढ़ शिवसेना के बैनर तले मैं लगातार आवाज़ ला बुलंद करे हूँ। मजदूर मन के लड़ाई, मजदूर मन के हक अधिकार, युवा बेरोजगार मन के लिए, किसान मन के लिए, जम्मो झिन के लिए मैं लड़े हूँ। बहिनी मन के लिए मैं लड़े हूँ। बिलाड़ी पोल्ट्री फार्म के आप मन ला उदाहरण मालूम होही, लगातार 3 दिन तक हमन आंदोलन करेन। आज हमर बहिनी मन ला जम्मो हक अधिकार उहाँ से प्राप्त हो गए हवय। आज ओमन ला बढ़िया ओकर मन के पेमेंट वगैरह सारा चीज़ बढ़िया देवत हवय। वही प्रकार से इमामी सीमेंट में हम आंदोलन करेन। ऐसे बहुत सारा आंदोलन हमन करेन, जेकर माध्यम से आज हमर पहचान हवय। हमर काम ही हमर पहचान है, कोई पार्टी के पद वद से हमर पहचान नहीं है। हमर पहचान जो हवय, हमर काम से हवय, अउ हमन छत्तीसगढ़िया मन के हक अधिकार बर ही लगातार हमन काम करत रहिथन। तो आप जम्मो झिन से मैं निवेदन करना चाहता हूँ भाई हो, ये वीडियो ला ज़्यादा से ज़्यादा शेयर करो अउ लोगन मन तक पहुँचाओ अउ ओमन ला बताओ। आज देख लो, आज ये दोनों जो पार्टी हवय, बड़का बड़का ये पार्टी मन ह तीसरा पार्टी ला उभरन नहीं देवय। आज ये पार्टी के प्रत्याशी मन के अउ इनके कार्यकर्ता मन के माध्यम से कई प्रकार के हमन ला दबाव दे जाथे, कई प्रकार के हमर कार्यकर्ता है कई झन, वो कार्यकर्ता मन ला दबाव बनात हे कि तुम प्रचार मत करो, तुम ओकर साथ घूमो मत। लेकिन संगी हो, एक चीज़ ला देखो, जौन आदमी हा जमीन में आके लड़ाई ला लड़त हे भाई, लोगन मन के लिए, मजदूर मन के लिए, गरीब मन के लिए, ओला आप मन ला सहयोग करे ल पड़ही। आज देख लो, बड़का चुनाव है, मैं नामांकन भरे हूँ, वही दिन मोर ऊपर हमला हो गए। जैसे नामांकन भर के आए, खर्रा से गुजरत रहे हूँ, 15-20 झिन हथियार से लैस व्यक्ति मन मोर पीछा करिस, मुँह ला बांध के बहुत दूर तक हमन ला दौड़ाइस हमर गाड़ी ला। मरत मरत हमन बाचेन, गाड़ी हमर खपला गे रिहिस। ओकर बाद इमामी सीमेंट के आप मन ला पता है भाई, 40-50 आदमी वहाँ हमर ऊपर पथराव कर दिस। तो ये सातों कंपनी के ईंट से ईंट हमन बजा के रख देन भाई, काबर नहीं करबो? गरीब मन के हक अधिकार बर हमन लड़त हन, कोई गलत काम तो हमन नहीं करत हन ना, सही काम ला करत हन, हैं? और सही काम करे में का दिक्कत है? लेकिन ए मन ला तकलीफ होत है, काबर? बड़का बड़का नेता के वहाँ ठेका चलत है, और ठेका चलत है तो वो कंपनी वाला ओमन ला दबाव देवत है कि संतोष यदु आके यहाँ आंदोलन कर रहा है, आप लोग क्या कर रहे हो, ऐसे करके। तो ओ मन ह हमन ला तोड़ना चाहते, कुचलना चाहते, आगे बढ़ते नहीं देखना चाहते भाई हो। तो एकरे सेती ए मन हमर ऊपर हमला करत है। और पता चले है भाई सूत्र मन के माध्यम से कि बाहर से भी आदमी बुला करके हमर ऊपर हमला करे के मन प्रयास करत है। तो मैं ओकर सेती कहत हूँ, आप जम्मो झिन देखो, सत्य के राह में चलने वाला अउ गरीब मन के लिए लड़ने वाला व्यक्ति ला ही देखो। काबर कि एमन ह तो चुनाव आथे तहन आ जाथे, दारू पानी दुनिया भर के प्रलोभन देथे पैसा कौड़ी के, और चुनाव जीते के बाद नजर नहीं आवे। नजर आथे तो केवल एक ही व्यक्ति नजर आही, शिवसेना नजर आप मन ला आही। और विधानसभा चुनाव लड़े के बाद भी हम पीछे नहीं हटेन भाई हो, लगातार हमर लड़ाई चलत हे भाई। तत्काल मैं गृह मंत्री ला लेटर भेजे हूँ, निवेदन करे हूँ, कलेक्टर साहब से निवेदन करे हूँ कि देखो मोर ऊपर जानलेवा हमला है, मोला कभी भी मन ह मारे के मन कोशिश करही करके। तो ओमन ह एजेंसी से सर्वे वगैरह करवा करके मोला सुरक्षा आज प्रदान करे है। तो सुरक्षा के साथ में आज प्रचार प्रसार में मैं लगे हूँ भाई हो। तो अंतिम चरण आ गए है, ज़्यादा प्रचार प्रसार अब नहीं हो सके, काबर अब डोर टू डोर मिलबो, मुलाकात करे के ही समय बस बचे है आसपास में। त ये वीडियो के माध्यम से आप मन तक मैं पहुँचना चाहत हूँ, निवेदन करना चाहत हूँ, वोटिंग मशीन के 14 नंबर बटन ला आप मन ला दबाना है, तभे गरीब मजदूर के लइका ह सांसद बन के जाही और आप मन के आवाज़ ला उहाँ बुलंद करही। त ये निवेदन है आप सबो से, दीदी बहिनी सब्बो झिन ला समझाओ अउ अन्य व्यक्ति ला भी समझाओ और बोलाओ। समय अब ज़्यादा नहीं है, छत्तीसगढ़िया मन के जागे के समय हो गए है। अब ये परदेसिया मन के ये ला दिखाना है, काबर जम्मो झिन परदेसिया मन के राज आज चलत हे भाई। अब परदेसिया मन ही आगे आए बर सोचत हे। आज देख लो, हर एक पार्टी आज परदेसिया मन ला टिकट देवत हे, लेकिन शिवसेना छत्तीसगढ़ एक छत्तीसगढ़िया ला टिकट दे हवय। त आप सब्बो से निवेदन है कि ये छत्तीसगढ़िया बेटा ला आप देखव। आप मोर पार्टी ल मत सोचव कि ये छोटे पार्टी है, का करही, कइसे करही। हमर पार्टी छोटे नहीं है भाई हो, हमन संगठन अतना आज काम करत हन, हर जगह कोई भी समस्या हो, एनी टाइम हर समस्या के लिए हमन खड़े रहथन और हर समस्या के लिए हम आवाज़ उठावत रहथन। तो आप सब्बो से हमन निवेदन है कि एक बार शिवसेना के तीर धनुष में बटन दबा के एक बार हमर पर विश्वास कराओ, बिल्कुल आप मन के ऊपर हम खरा उतरबो। मैं तो कहत हूँ, मैं जीतहूँ तभे करहूँ काम नहीं कहत हूँ मैं हार भी जाहूँ ना तभो कोई ये नहीं है। आप बिल्कुल मोर पास में आओ, कोई भी प्रकार के समस्या एनी टाइम आप मन के लिए मैं उपलब्ध रहूँ। तो बस यही निवेदन है, और यही निवेदन के साथ जय जोहार छत्तीसगढ़।